सुबह गीत आ रहा है। अब ठीक है। नमस्ते प्रणाम, हम अभिषेक यादव और आप लोग देख रहे बन जा परदेसी म्यूजिक वर्ल्ड, जो हमारा भाई प्रदुमन परदेसी ही के बा। तो ये चैनल के आप लोग ढेर सारा प्यारा आशीर्वाद दी जाए। आई रोग कुछ सुना देता नहीं। कि पीर जियरा में उठे लसुर हो घरी, आयाद तो हर सतावे तो हम का करी। कि नैना लोरावा झर झर ढरकावेला, मन करे कि जी न जाई मरी। देखी कौना भाव में कहतरी, यानी पत्नी के पति प्रदेश में बाड़ी। कैसे कहतरी कि छोड़ी के हमके नौकरी करेला, छोड़ी के हमके नौकरी करेला, कतना रुपया तू पावेला। ओ ए सैया जी, ए राजा जी, ए सैया जी, ए राजा जी, याद बहुत तू आवेला। हो कतना रुपया तू पावेला। और आगे का कहतरी, कई के गवनवा गवनवा गवनवा, कई के गवनवा भवन से परैला, हम बिरहिनिया के बिरहिन बनौला। कई के गवनवा भवन से परैला, हम बिरहिनिया के बिरहिन बनौला। के जल बिचे, जैसे के जल बिचे तड़पे मछरिया, वैसे तू हमें तड़पावेला। ओ ए सैया जी, ए राजा जी, याद बहुत तू आवेला। ओ याद बहुत तू आवेला। प्रणाम। गौना गलदा में त्रुटि भइल होते क्षमा। खूब आशीर्वाद प्यार दी जाइए। कामना वालों ऑक्सीजन